त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तोर ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। दाढ़ी बढ़ाए ले, पिंवरा पिंवरा पहिरे ले कोनो साधु बन जाही वो, अउ चाल में कीरा पर गे त ओकर दाढ़ी में दावा धराए के लगे। अब आसाराम फासाराम होगे, नी देखत हस रात दिन टीवी में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, दीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। तब चंदन दगा न देगी, दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। बंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, भारत के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, भारत के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी। दुर्गा मैया की जय। तो सुंदर कौशल्या माता शंकर जी पूजा करत हे अउ शंकर जी ला कहे लगे, मालिक, मोला अइसे पति दे, ते तोर भजन कीर्तन वाला हो। त कइसने पति मांगत हे? धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी। हृदय भगति मति सारंग पानी। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धारण करने वाला हो, अइसे पति देबे मोला। हृदय भगति मति सारंग पानी, अइसने पति। काबर? राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारी गामी होथे। तो अइसे पति मोला दे, ते धर्म धारण करने वाला हो। कहिके शिव जी में अभिषेक करत हे अउ शिव जी पूजा करबे, सुंदर पत्नी मिलही, पति मिलही। हाँ, अब मिलथे तब आदमी पूजा करथे, बिना फायदा कोई काम नहीं करे, मैं बता दे। ये रामायण होथे तेमे कहीं नहीं मिले कथा, बड़े बड़े बात बनथे। कथा होथे जेकरा, त ओकर तीर्थ के निवास रथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। जे दिन भगवान के कथा का आयोजन होथे ना, ओकर जम्मो तीर्थ के निवास हो जथे, ओकर ज्योति जलथे ना, ओकरा वो भगवान करा। हाँ, ओमे सब तीर्थ के निवास। अउ तीर्थ आगे मतलब देवता आगे, अउ देवता आगे त एकर कथा सुना सुना अपन जो भी दुख हे ना, ओला बताना चाहिए भगवान ल। मने मन में चिल्ला के मत गोठिया, सब्बो झन चिल्लाही त हमन मर जाबो। मने मन में कबे मन के बात ल गड़रिया जाने, अइसे हमर छत्तीसगढ़ी कहावत। त मन के बात ल गड़रिया, गड़रिया मतलब उही ल कथे, जे गड़ने वाला हे तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान मन हाना जोड़े हे तेला, मन के बात ल दूसरा जान सकथे का? केवल परमात्मा जानथे ए बात। त मने मन में जो भी दुख हे तेला बता दे, नौकरी चाकरी मिल जातिस वो दिही, बने बने छोकरा मिल जातिस वो दिही, लोग लइका आतिस वो दिही, लड़की आतिस वो दिही, लड़का आही वो दिही, एक ठन नहीं दू ठन, जा उही ह दिही। तब तो कथे जामर जी आए, कइसे? बरोबर दिखथे बहिनी, दोनों झन सकल सूरत। मोर जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। कई जगह देखे ल मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देने वाला कोन हे? वो परमात्मा। अउ ओकरे से याचना करो, अउ दुनिया ल मांगबे, सब हरने वाला हे ददा, केवल देने वाला परमात्मा हे। अउ उही ल मांगो तब मन के, हाँ, मुराद ह पूरा होथे, तब आदमी पूजा पाठ करथे, बिना फायदा के नहीं करे। मैं बता देत, फायदा हे तभे पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या कथे, मोला अइसे पति दे, धर्म धारण करने वाला हो, कहिके पूजा पाठ करिस अउ वापस राजमहल आथे गा। अउ राजमहल आइस तब दई ददा बइठे रहय, भानुमान, चंद्रमती रानी। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, अउ उनकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। रामायण में लिख दे तुलसीदास, अजी प्रातः काल उठते रघुनाथा, राम हो। माता पिता गुरु नावहि माथा, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे नाम से तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी देवता माता पिता हे, अउ दई ददा के आशीर्वाद मिल गे, मतलब समझ जा, जम्मो देवता के आशीर्वाद मिल गे। त आजकल उसने बेटा नहीं, हे नी? दई कहाथे, "चल न बेटा, सूजी लगवा देते रे, रात दिन खांसा, रात भर में मर जाबे वा, बिहनिया लेगहूं, अभी साइकिल पंचर हे।" अउ बाई ल कहन दे, "हाँ, चल जी, थोड़ा छुरा से, हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे।" बाई के फरमाइश भले पूरा हो जाए, मैं नहीं कहात हों गा बाई के, तोर जीवन संगनी के फरमाइश पूरा मत कर कहिके, ओकरो का, लेकिन जनम दे हे तेकर, ओकर जियत ले सेवा कर दे, हे नी? चाहा तक नहीं पूछे, हे नी? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुआर रोथे गा डोकरी दई मन। कहाँ बेटा बिन मैं जनम धरे बुढ़त काल में तोला सहारा बनहूं केहेंव रे। आज मोला एक चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव। दई अउ ददा रो दिस ना, त समझ जा जी वो बेटा के जीवन सुंदर नहीं हो सके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। कभी जीवन में सुखी नहीं हो सके, कतको पूजा कर लेते, हे नी? अउ उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के वैष्णो देवी जाथे, चलो बुलावा आय, आओ, जब बस पलटही मरबे उदा। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही वो, त घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे त नी मरबे त कइसे कर? वो देवी तिरस्कार करथे। 9 दिन ले दुर्गा बइठही ना, त वो दई के सेवा नी करे वो, घर के माता के आदरे नी करे हे ना, ते पंडा बइठ, तुंहर गांव के ला नी कहत बाबा, ओमन गुर्री घुसियाहू मत, उदाहरण के बात हे कहा। अब इहाँ त हम पहिली आए हन, कोन पंडा बइठे तेला थोरे जानत। मैं अनुभव करे हंव तेला बतात हंव, काबर कई जगह हमन जात रथन। वो दई के सेवा नी करे ते पंडा बइठ गे 9 दिन बर चिकमिकी बांध के, जय माता जी कहे। वो 9 दिन ले सेवा करबे नी तो दुर्गा तिरस्कार कर देथे रे। मैं तो 9 दिन बर आए हंव, तोर महतारी तोला 9 महीना कोख में राखे रहिस बेटा, अउ 9 महीना कोख में राखिस, हे नी, कष्ट का अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन कांचा म सूत के तोल सुख म सुतइस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, पढ़ा लिखा दिस, बढ़ा दिस, शादी बर बिहाव कर दिस, अरे यहाँ तक के जतका संपत्ति के मालिक बना दिस तोला। तेकर ते नी हो सके, त मैं 9 दिन बर आए हंव, त मोर का होबे, उधार गेट आउट कथे। वो कतको दुर्गा पूजा कर ले, फल नी मिले, मैं बतात हंव। तोल पैदा करे हे ते असली दुर्गा हे, अउ वो तो सौंहत ते पाँव परबे अउ खुशी रह कही जी। वो 9 दिन ले पूजा करबे त, तो जीवन भर पूजा करत रहबे नी, त खुशी रह कहिके नी कहा, इससे भर करे रहे। अब टेंगनही म जाथो त टेंगनही के हे, एको दिन एको झन ला, ले रे खुशी रह, अच्छा करे हस, अइसे कहिके। पाँव परत हन, आत हन, अउ घर में पाँव परबे त उद्दे कही, खुशी रह बेटा। हाँ, हमन अयोध्या गेन गा, नान नान रहेन ओ समय। अउ ढोलक मोलक बजात रहेन त साधु मन सन, गुरुजी मन सन चल देन। जान दे कि हमर दई ददा रोइन, वहाँ वो डहर अब्बड़ रेल चलथे कथे, कहीं नहीं होय, मोर सन जात हे कि। अउ गुरुजी सन चल देन गा, सिरकट्टी आश्रम ले। मैं वो दारी झोला ओला धरत रहेंव गुरुजी सन। अउ चल देन, अउ गेन त उहाँ अतका मंदिर, वो एक एक रुपया चढ़ाबे तोर पैसा नहीं पूरे टिकट बर। अतका पैसा त झोली मोर हाथ में रहा। है नी, पैसा गुरुजी के चढ़ाना है भगवान, चढ़ाना टेंशन फ्री। हमन तो ओकरे टिकट में गे रहन, वो लेके चल मोर गुरु आश्रम में देख के आओ, सिरकट्टी वाला सन गे रहे। अउ गेन त, हाँ, अयोध्या में पाँव परेन, ओतका दिन ले घूमेन, अउ पाँव परेन तहन आश्रम आएन, तहन जाव रे घर डहर, फिकर करत होही। है नी, अब आएन, ओ दारी कहाँ के मोबाइल फोबाइल। आएन, आएन ते रो डारिन गा, हमला देख के बेटा, ओ डहर अब्बड़ रेलगाड़ी चलथे कथे रे, बड़े बड़े घोड़ा हे कथे, वाह, सब ला देखेन माँ, अब्बड़ मंदिर, अउ पाँव परेन नी, त खुशी रहा, कहीं पोटार के रो डारिस गा। मैं मन में सोचे, वो अयोध्या गए ते फोकट हे। वो कोनो ल खुशी रे पाँव परेन ते खुशी रे नहीं कि, यहाँ अतका दिन में आए ते पाँव परेन ते खुशी रे कि, असली देवी वही है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये बात हे, त सबले बड़े देवी माता, सबले बड़े देवता पिता, अउ इकर आशीर्वाद ले लो। मैं नहीं कहत हों गा, दूसरा के पूजा मत करो कहिके, ओकरे चंग से, है नी, लेकिन जनम दे हे तेकर पहली पूजा कर ले, तहन वो देवी देवता मन, हाँ, सब सहारा करही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, मोर जीवन में अनुभव करे हुए बात ल बतात हूँ। मैं कीर्तन में चल दे रहे हूँ बड़े महाराज सन, अउ हमर माता प्राण त्यागत त्यागत वो आशीर्वाद दे हे, ले बेटा, अरे जे गुरु के संगत में परे हस रे, एक दिन वो गद्दी तोल प्राप्त होही। हाँ, अउ धीरे धीरे सीढ़िया बढ़े, पहली गोला बजाएन, ओकर बाद ढोलक बजाएन, ओकर बाद ये पेटी, तहन ले ना कथा शुरू कर। ये दे कथा शुरू हो गे। अब वो माता का आशीर्वाद आज प्रतिफल हो गे। एक जिला ल कोन कहा, 11 दिन के गणेश पक्ष हे, तो 11 दिन के गणेश पक्ष में 11 जिला ल घूम के आ जाथन हमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब आशीर्वाद काकर हे? वो माता के, जे प्राण ल त्यागत त्यागत आशीर्वाद दिस, है ना, सेवा करेन ते पाएन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये संदेश हे, माता पिता के कभी भी श्राप नहीं लेना, आशीर्वाद लेना। अउ ओकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवता का आशीर्वाद मिल गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। कुमारी घलो कहिस पाँव परिस, आगे बेटी पूजा करके, कथे हव माँ, ए ले प्रसाद, ले आराम कर जा तोर कमरा में। त जवान छोकरी छोकरा के अलग से बेडरूम रथे, बेडरूम, कुरिया वो, खोली, काला बेडरूम कथे या कही। अलग पढ़इया लिखइया जवान लइका का अलग से खोली। तब वो कौशल्या माता घलो का अलग से कमरा, राजा घर का, खोली कमी हे का? खोलिस कपाट ला टें कहिके। लकड़ी वाला उसने बात थे, पेलबे त टें कथे। लकड़ी, अभी तहूँ मन देखा हो, अपन अपन घर के कपाट ला फाटक लगा के आए हो ना, धुन उघरा कर दे। मोर रात ले सुते रहे रे कुकुर कही के। नहीं भाई, देख आए, अब देख आए तब बोले खोलबे त उसने बात थे बरसात में। टें कथे, लकड़ी वाला। अउ टीपा वाला तीन किसम के, ची, पो, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नहीं जानते न, वहाँ देवभोग डहर, अमली पदर में गेन कीर्तन। अउ रात के कीर्तन होइस तब बिहनिया बलइस गा, हमरो घर चल न चाहा पीहू महाराज, ले चल भाई। अब गेन, त ए मन खुसर गे, अब मैं गेंव ततकी जान टीपा खइरपा देवा गे अइसे। आन गा कथे,